अरे एक बार के अपने घरे रूबी को बुलाऊं ने। राजा, सो कहे घरे बुला के केरा खुआओ जाओ। का स्वागत करें वही केरा से। नहीं, वो तो तुम बाजार में भी खुआ सकत लेके। बाजार में स्वागत नहीं हो। अच्छा। घरे आओ। नहीं, घरे आओ सो 1 किलो केला खुआओ। नहीं, लस्सी पियाएं दही की। दही की वो सफेद सफेद कड़ा। अच्छा। लच रत बा ऊपर की लच। वा खुआएं। अरे अपने घरे रूबी को बुलाऊं ने। हम तो नहीं आए। काहे नहीं आओ, बुलाए से तुम आओ नहीं का हो? लस्सी पीवे तुम्हारे घर तक आओ, बताओ। लस्सी पिज्जो, केरा खज्जो, ज्यादा कहो तो मूरा खुआ दे। तुम खा लो वो मूरा। काहे? तुम्हें मूरा तुमने 6 महीना से नहीं खाओ। ऐसी चीजें खुआ रहे जो हम खाते ही नहीं हैं। तो फिर का खाओ? बढ़िया हलवा पूड़ी खुआओ, खीर खुआओ। खीर? जी तो खुआ नहीं रहे, कहूँ लस्सी पिया रहे, कहूँ केरा खुआ रहे। हलवा पूड़ी खा लीजिए। अरे एक बार रूबी को बुलाऊं ने और अपने घरे केरा खुआऊं ने। एक बार रूबी को बुलाऊं ने, अपने घरे केरा खुआऊं ने। केरन की लगी है बगिया। सही बताओ। केरन की बगिया लगी सही में। अच्छा। और का सही में तुम आके देखो रूबी। आओ। बिल्कुल। केरन की घरे लगी है बगिया। भाई ऐसी नहीं है कि हम ही के घरे। तो? हमारे महाराज के तो लगी बगिया केरन की। अच्छा। हाओ। हाँ, उनके तो जरूर लगी होगी। उनके तो तुम जरूर जाओ खावे। केरन की घरे लगी है बगिया, लगी है बगिया, हाँ, लगी है बगिया। और सुनो तो। हैं। महाराज की तो बगिया लगी हुई, बड़े हाई फाई केला होंगे। हाई फाई केला है महाराज के। एक बार तुम डारो नजरिया, डारो नजरिया तो डारो नजरिया। और जब तुम एक दार केरा खा लेओ तो पता का कहो? का के? के महाराज के केरा फिर खाऊं ने। एक दार खा लेओ तो फिर दूसरे तो का कहो? का? के महाराज के केरा फिर खाऊं ने। तो अपने घरे केरा खुआऊं ने, एक बार रूबी को बुलाऊं ने, अपने घरे केरा खुआऊं ने। लेकिन एक बात और सुनो रूबी। का बताओ? महाराज के केरा अबे अध कच्चे, अबे अध कच्चे हैं। अध कच्चे को हम खाऊ थे। खा के तो देखियो। अध कच्चे में का मजा आए? खा के देखियो लगे बहुत अच्छे। हट। खा के देखियो बहुत अच्छे लगे। पको पका अच्छा लगा। हैं? पका पका अच्छा लगा। केरी पका पका अच्छा लगा। तुमने खाए हुई ने, पका पका के देख खाए तुम। सोनी जी के जरूर पक गए होंगे। महाराज के केरा अबे हैं कच्चे, लेकिन खाए में लगत हैं बे अच्छे। सो 20 रुपया में 30 आउने। हट, जा तो झूठी आए। उनके केरा 20 में 30 दे देवे। अच्छा। आओ। अरे 20 में 30 केरा आऊं ने, एक बेर रूबी खों खुआऊं ने।